আমরা যেমন দ্বাদশ মাসের নাম জানি, তেমনি মহাদেবেরও নাম অনুসারে এই দ্বাদশ মাসের নাম হয়। সারা বছরের যে দ্বাদশ মাস, বৈশাখ থেকে চৈত্র মাস, এগুলো মহাদেবেরও নাম ধরে হয়। তাহলে এই দুরকম নাম আমরা দেখতে পাচ্ছি, যে মহাদেবেরও নামে বছরের নাম, আবার আমাদের শ্রীকৃষ্ণের নামে নাম। তো ঠিক এইভাবে আমরা একটু অনুধ্যানটা করবো আর কি। তার আগে আমরা একটু প্রণামগুলো করি। প্রথমেই আমরা গুরু প্রণাম করব। গুরু প্রণাম দিয়েই আমাদের প্রণাম শুরু হয়ে গেছে। গুরু প্রণামে বলা হয়েছে অজ্ঞান তিমিরান্ধস্য জ্ঞানাঞ্জন শলাকয়া চক্ষুরুন্মিলিতম যেন তস্मै শ্রী গুরবে নমঃ। গুরু ব্রহ্মা গুরু বিষ্ণু গুরুদেব মহেশ্বর গুরু সাক্ষাৎ পরম ব্রহ্ম তস্मै শ্রী গুরবে নমঃ। অখণ্ড মণ্ডলাকারং ব্যাপ্তং যেন চরাচরম তৎপদম দর্শিতম যেন তস্मै শ্রী গুরবে নমঃ। গণেশকে প্রণাম করি আমরা। সর্ববিঘ্ন বিনাশায় সর্বকল্যাণ হেতবে পার্বতী প্রিয় পুত্রায় সিদ্ধি বিনায়ক গণেশায় নমো নমঃ। শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি স্বাত্মানাং গতিস্ত্বং পরমেশ্বর। महामाये जगन्मातो कालिके घोर दक्षिणे गृहान वंदनं देवी नमस्ते परमेश्वरी। मंगलम भगवान कृष्ण मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष सदा मंगलाय तनहुरी। मंगलम शिव शंकराय मंगलम वृषभध्वजाय मंगलम नंदकेश्वराय त्रिशूलहस्ताय मंगलम। मंगलम गौरीश्वराय मंगलम पिनाकपाणये मंगलम कैलाशधीश्वराय दावन दर्प विनाशाय च मंगलम। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिकाकांतो राधाकांत नमस्तुते। राधां रासेश्वरीं रम्मां सद्नकुंडलमण्डितां वृषभानुसुतां देवी त्वं नमामि हरिप्रियं। वन्दे विष्णुप्रियां देवी दारिद्र्यदुःखनाशिनीं किरतपुत्रीं केशवकान्तां विष्णुभक्तविलासिनीं। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी त्वं नमामि हरिप्रियां। ययो देवी जगन्मातो जगदानंदकारिणी प्रसीद मम कल्याणी नमस्ते मां मंगलचंडिके। नमो रीतं सत्यं प्रपद्यध्वं नमस्ते परमेश्वरं महाकाल महामृत्युंजय स्वरूपं नमस्ते परमेश्वरम्। अस्ति कश्यमनिर्मातो भगिनी वासुकी तथा जरत्कारु मणिपद्मिमा मनसा देवी नमस्ते। सर्वे वास्तुमयं देवं सर्वं वास्तुमयं जगत् पृथ्वीधरस्तु विज्ञेयो वास्तुदेव नमस्ते। सकल ग्राम्य देवदेवी, सकल नगरेर देवदेवी, सकल स्थानीय देवदेवी एवं मंदिरेर चित्रस्थ पार्श्वस्थ सकल देवीगणेर चरणे श्रीपादपद्मे प्रणाम निवेदन करी। तुलसी महारानी के प्रणाम। वृंदावई तुलसी देवई प्रिया वै केशवस्व च विष्णु भक्ति प्रदे देवी स्वत्वत्वै नमो नमः। वाञ्छा कल्प